के गुरु बैताले रे तो। सिया राम, सिया राम, सिया राम तो, पंछी के बचैया मन मोहना रे तो। 12 पालकी गढ़ गौरा भैया, 16 पालकी गढ़ हरजी रे तो। सिया राम, सिया राम, सिया राम तो, पंछी के बचैया मन मोहना रे तो। जहाँ बसे चंदा बरी नैना, लोरी बइहा जिहाँ लेवय रे सो। सिया राम, सिया राम, सिया राम तो, पंछी के बचैया मन मोहना रे तो। ई राजा महारा कर बेटी रे तो, सुंदर चेहरा बरत हावे तो। सिया राम, सिया राम, सिया राम तो, पंछी के बचैया मन मोहना रे तो। राजा महर के बेटी रासमई चंदा। हाँ। गौरासर के राजा महर के बेटी चंदा। अच्छा जी। जेकर बचपना में शादी राजा बावन के साथ होथे। हो रथे भैया। आज बावन राजकुमार ल कोढ़ हो जथे। अरे, अरे। मल्लिन के घर में। हाँ। रासमई चंदा दावना माजर के हाथ से मार खाय। मार खाय भैया। रासमई चंदा कसम खाय हवे। कैसे? राउत अगर समय देख के 12 साल बर नी ले जाव। नी ले जाव। मोरो नाम रासमई चंदा नो हे। अच्छा। आज ही मौका लगे हवे। लगे भैया। जाही रे समय कर बेरिया रे तो, कैसे गा चंदा सोचन लागे तो। सिया राम, सिया राम, सिया राम तो, पंछी के बचैया मन मोहना रे तो। ये 12 खरसा के मोर झांपी ए तोर, घरे के चंदा निकलन लागे मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तो, पंछी के बचैया मन मोहना रे तो। ये 16 सिंगार चंदा करे हवे तोर, घटे अंधियारी ये ते राते हे मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तो, पंछी के बचैया मन मोहना रे तो। आज देख तो राजा महर के बेटी रासमई चंदा 16 सिंगार करे, नवमन गहना पहने, होली के धार पुन्नी के चंदा जगत जगत चोला बरत हवे। अरे, अरे। मुरित नारायण खुले रागी का संग से बढ़ाए सोनार। सोनार कथे गा। आज राउत ल मैं 12 साल बर लेगहूँ। लेगहूँ। तरिया के पार में झांपी धर के अगवाए हवे। अगवाए गा। घपटे अंधियारी रात हवे। ओ। लोरी के पता नहीं। नहीं है भैया। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बरियना। 12 पाली के गढ़ गौरा, 16 गली कर खोर। खोर। जहाँ बसे चंदा बरी न रे, लोरी बइहा निकल लेवय सो। आज चंदा बड़ा दुख हो जाथे, कहे भगवान। हाँ। चोर मिले, चंडाल मिले, धोखादार मत मिले। मिले कथे गा। देख तो तरिया के पार में अगवावे के रिहिसे। हाँ। आज लोरी के पता नहीं है दाई। अच्छा। मैं कोन ल उपाय पूछा, अच्छा। का करूं भगवान? अरे, अरे। तरिया के पार में चंदा रोवन लागी री। संगवारी मोर। फेर सोचे, ई 12 खरसा के झांपी ला तरिया के पार में रख देथंव। हाँ। अउ दुख सुख में मल्लिन दाई काम आथे। काम आथे गा। ओकर कर जाके पूछ लेथंव। हाँ। तब मोरा चलत हवे संगी, राजा महर के बेटी, मल्लिन बुढ़िया घर जाथे, ये दे सुन लेबे दाई, तोर पैया पड़त हवं, आधी रात के समय, मोरा मल्लिन कहाथे, ए रासमई चंदा, हाँ। आज घपटे अंधियारी रात हे, आधा रात कुन आय, का हे बेटी? ऐसी दाई मोर परे व्यस्त हे। कैसे गा? जब मोला दुख सुख होथे, हाँ। ती मोला साथ देथस। साथ देथस। बेटी, बेटी, का बात होता? हाँ। चिंता से चतुराई हरे, दुख से घटे शरीर, शरीर। पाप से लक्ष्मी घटे। कह गे दास कबीर कथे गा। तो दुख लो में भी ये हरूं बेटी, ऐसे। आज लोरिक ला 12 साल बर ले जाहूं दाई। हाँ। तरिया के पार में अगवाए हवं। अगवाए हवं। लोरी के पता नहीं दाई। अरे, अरे। ऐसे मोरा सुनी लेबे बेटी। बेटी। काली कालोर के घुमार। घुमार। ये दे देवा तो बेटी। बेटी। ये दे सेमी ये मड़वा म बजई देबे वो, ये आई जाही लोरी। मोरा कहाथे बैरी। अउ जा दिन बोले। कस वही चंदा। हाँ। आज काली कलोर के घूमर ला तोला देवत हवं। देवत हवं। उही काली कलोर जेला राउत मन हरहा गाय बांधे रथे। बांधे रथे। ये दे घूमर ला ले जा बेटी। हाँ गा। अउ राउत घर के सेमी मड़वा में जाके, हाँ, ये घूमर ला बजाबे। बजाबे। गइया खेदे सेती आही, हाँ, अउ लोरिक ला ले जाबे रे। संगवारी हो। राजा महर की बेटी, राजा महर के बेटी। बेटी। ई राजा महर कर बेटी, ये वो लोरी गावत हवे चंदा। चंदा ये तो। मोरा घूमर धर के। जावा ये तो। सेमी मड़वा में जावे। जावा ये तो। ये जे घूमर बजावे। बजावा ये तो। दाई कोयला सुनाथे। सुना ये तो। मोरा उठा उठा बेटा। बेटा ये तो। ए लोरी, हाँ। देख तो बेटा काकर गइया। हाँ। चले बेटा, बखरी म निंगे हावे रे। घूमर बाजत हे बेटा। मोर उठत हावे राऊ। राऊ रे तो। मोर काकर गइया रे। गइया ये तो। जब घूमर बजाए चंदा, हाँ। गइया के धोखा में बखरी म जाए। जावत गा। राजपुरी चंदा रहा तोन कहत हावे राउत। हाँ। कइसे मोला धोखा दे रहे? के हा? आज 12 खरसा के झांपी पकड़ के तरिया के पार में लेके आवा। पहुंचे रहे हो। ये उगता के बेरी हम तो उंडो लगा सुमरन करो संगी। संगी ये तो। सुमरन करो संगी। क्या बात है? मोरा कहत हावे दाई। दाई ये तो। मोरा खोइला रहत। रहत ये तो। ये बेटा लोरी काकर गइया हरे रे? अच्छा। दाई खोलन कह दाई। हाँ। राजा महल घर के काली कलोर हरे। काली कलोर हरे। हमा बखरी म चरत दाई। हाँ गा। एला ले जाओं का? हाँ। ले जा न बेटा, ले जा। लोरी भाई खुश हो गे। हाँ गा। के वो 1 साल नहीं, 2 साल नहीं, 12 साल बर लेगहूँ। लेगहूँ। कांदी उसमें तब राजा महल पता चलही। लगही गा। हमर गलवा गाल कैसे कांदी उसमें लगथे? लगथे। ऐसे? हाँ। बने कहत हवस दाई। दाई ये तो। मोरा माने में सोचे। सोचा ये तो। ये चंदा ये लोरी निकलन लागे वो मोर घर ले संगी रे। संगी ये तो। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तो। अउ जा दिन बोले। लोरी चंदा हे तोन माँ बाप ला धोखा देके निकल गे। अच्छा। एक काली को के बहाना कर दी। आओ। अउ तरिया के पार में पहुंचे हावे। पहुंचे भैया। लोरी कहे, राजवी चंदा, हाँ। आज कुबिया के ढाल जइसे सोनसागर भी से सोन भड़ू दिखिसे। दिखिसे। अउ महूँ यहाँ नौकरी करत हूँ। हाँ। मैं भला तोर सन 12 साल के लिए चले जाहूँ। मगर गलती मोर माँ बाप ऊपर होही। हाँ गा। एक बार तोर पिताजी पूछ लेथन। पूछ लेथन। अउ हमर राउत मन के खोड़हर देवता, हाँ। जेला मातर के दिन पूजा करथन। पूजा करथन। दुबई हम देखे आई जाथों रे। संगवारी मोर। देख भी बने संभाल के जाबे। हाँ। राजवी चंदा हे तोन लोरिक ला आशीर्वाद देथे, जल्दी आ जाबे राउत। अच्छा। मैं तोर रास्ता देखत हवं। हाँ। लोरिक रहे तोन धीरे धीरे कइसे चलत हवे। कइसे? मोर चलत हे संगी। संगी। ये लोरिक रहे तोन राजा महर के घर में। मोर सुन ले बे राजा, मैं हा पैया परत हंव। तोर आए के कारण बता दे बे लोरी। ए लोरी, तोर आए के कारण का हे बेटा? का हे? अभी गरवा गाय चराए के समय नहीं हे। हाँ। के राजा महर, ये शहर में घोर अंकाल पड़ गे। अंकाल पड़े हे। ए भी गैया म जे गौ हत्या लग गई। लग गई। अब ये तोर गैया ला। हाँ। कहाँ लेगो? गढ़ हरदी, गढ़ पिपरी, गढ़ रीवा। ये 12-12 साल का चरा के देखा, चरा के लाहूं। हो सकथे वहाँ पानी कांजी होही, हाँ गा। वहाँ कांदी होही, हाँ। चरही, चरही। दूध दही कमी नहीं रही। हाँ गा। ऐसे अच्छा। सबो ले जान बेटा। नहीं राजा महर। हाँ। मैं ह नइ लेगंव दादा। दादा। ये दे काली कलोर ला। लेगंव। मैं ह लेगंव कहता। काली कलोर, कते काली कलोर रे? हाँ गा। घुमर ला बजा के दिखात हवे। दिखावत हे। ये काली कलोर हमर बखरी म चरत रिहिसे। चरत रिहिसे। उही काली कलोर ला लेगहूं। हाँ गा। ऐसे? हाँ। कते काली कलोर हर बेटा लोरिक? हाँ। ऐसे? तुंहर माई काली कलोर ताय गा? वो का जाने मोर बेटी चंदा ल कहाथे कहिके। कहाथे कहिके। आशीर्वाद दे दिस। हाँ। लोरी घर से निकले। अच्छा। मोर चलत हे दीदी। दीदी। का कहंव भैया रे। भैया। मोर चंदा कर जाथे। ए चंदा, चल, ए काली कलोर के धोखा देके त आ गे हंव। आ गे हंव। अब का करबो? हाँ। दूबी हूम देवे भुला गे वो खोड़हर देवता में। अच्छा। का खोड़हर देवता हे? अरे पगली, हमर राउत मन के 12.5 जात आवत होथन। अहिद्वासी, बरगाही, बरगाह, राउत, ठेठवार, यादव, जादव, गोप, ग्वाला, महाकुल, महिपत, ये लिंगायत। ये हमर 12.5 राउत ठेठवार मन के। अरे भैया। हमन माता जागथन, ई कठवा के खोड़हा देवथन, पूजा पाठ पूजा पाठ करथन गा। नवा सोहई चढ़ाथन। हाँ। अइसे चल हू काम करके आ जा। आ जा। लोरिक रहे तो देवता खोली म जाथे। जाथे भैया। माँ बाप के पाँव परथे। हाँ। खोड़हा देवता भूम दे देथे। अच्छा। तब मोर चलत हे राउत। हाँ भैया रे, मोर राउत रहे तो ये जही समय कर बेरिया रे, मोर जावत हे बैरी, मोर जावत हे बैरी। अउ जा दिन बोले मोर चंदैनी मोर बनिया। खोड़हा देवता में पूजा करे हुम दे। अच्छा। अपन अलगोजा बांस रखे हवे। रखे भैया। लोरिक 12 मत के साजू पहिने। हाँ। 9 हाथ के खड़दा देखे। देखे। कमरा खुमरी ओढ़े। हाँ। लोरिक कइसे चलत हे, घुंघराला बाल, गठीला बदन। बदन हे अउ भैया। सांवला शरीर रागी। अरे, अरे। राजपुरी चंदा लोरिक गौरा सर से निकलन लागे। अच्छा। चलते चलते कहाँ जाथे? कहाँ भैया? जही रे समय करे बेरिया रे तोर, का कहूँ बैरी मोरा कहाथे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहा रे तोर। जंगल के रद्दा ये चलथे तोर, बीच में धर्मी सांवत मिलथे मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहा रे तोर। वो धर्मी सांवत कोन हे गा? कोन हे भैया? लोरिक के कका बड़ा के भैया धर्मी सांवत, धर्मी सांवत जो छे पाली कलमी गोठ में रथे। रथे। अउ गौरा सर के गैया ला लोरिक चराथे। चरावत हे। आज दूर से देखत हावे। हाँ। एदे तो मोला लोरिक सही लागथे। लागत हे का? अउ आगे जाथे देखो न झांपी धरे हे तो। हाँ, हाँ। जही रे समय कर बेरिया रे तो धर्मी सांवत भैया देखाथे मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तो, बंसी के बजैया मन मोहा रे तो। जही समय के बेरा, काला कहा मोर संगी रे, मोरा लोरिक ला कहे, ये रे सुन लेबे भैया। भैया। ए लोरिक, अइसन गलती काम मत कर। आज राजा महर के बेटी चंदा ल तें 12 साल ले लेगत हस। लेगत हस गा। जेकर हमन नमक खान भी पत्नी से छेद करत हस। छेद करत हस कथे। मैं का करे भैया? हाँ। होनी ल कोन टार सकथे? हव गा। राजपुरी चंदा कसम खाय रिहिसे। हव। बावन ल कोढ़ के बीमारी से। अरे, अउ अरे। हम नदी गेरवा पार करबो। पार करबो। कोढ़ के बीमारी के मुक्ति होही। मुक्ति हो जाही। भैया जही रे समय कर बेरिया रे तो, कइसे बतावँव समझावत मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तो, बंसी के बजैया मन मोहा रे तो। जही रे समय कर बेरिया रे तो, मन मन में लोरिक गुनन लागे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तो, बंसी के बजैया मन मोहा रे तो। जा दिन बोले मोर चनैनी मोर बरिया। लोक संगीत के कार्यक्रम में अभी आप सुन रहे थे चंदैनी गीत में लोरिक चंदा का किस्सा। कलाकार थे रामाधार साहू और साथी।